जो सुनदनी माननीय हमारा हंसराज भैया जेकर सहयोगी किशोर भैया बड़े किशोर भैया के देन हाँ कि दुगोला विजेंद्र बाबा से आज तो सब जीवन कहते रहे वाह बाबा वाह और बते तारकेश्वर जी बाबूजान बासा भैया 1 लाख जी इतल बहुत बाबा गोले हूँ अरे बाबा हमरा मौगी पर दौड़ के जाने दोसर आर ना मिलनतम तो मौगी पर दौड़ के जानतम आई बुझानतम बाबा के हम ना कहम तुम्हारे ना भैया श्रोता लोगों ने आपके समनवा हम बात बता दे चाहते में इनके लइकवा हमके बहुत प्यार से मौसा जी कह दोगे मौसा जी अगर हमारे पापा आपके कुछ कह देते हुए तो आप हमारे पापा जी को ना कले अरे विजेंद्र बाबा तो लइकवा का मुंह देख के बाबा अब मौसा कहलका के नाता से हम छोड़ देते न तो हमरे मौगी के तू गरियावत हो तो का हमरे मौगी तोहर भौजी लगी अब का तोहरे मौगी हमर सारी न लगी का तो तिलक के गाड़ी के होला एक पहले आला वाला गीत सुनी हम एक नौरत भइल भी है का है तो शनिचरी हैं तो गीत के भाव ए तारकेश्वर बाबू ए मनोज बाबा ए किशोर बाबू आई देखा गीत लिखे वाला के हो ग्राम लोहरी जिला छपरा सरोज गिरी नया कवि के गीत आ गई एमे सहयोगी बड़े हमरा त्रिभुवन चौहान जी के कहना बा कि छोट बटे बदनिया सुंदर बटे रहनिया छोट बटे बदनिया सुंदर बटे रहनिया हाथ में देखोई हो अपना आला ले दिया रोगी के देखतिया ए घड़ी नरस भइल बिया रोगी के देखतिया छोट बटे बदनिया सुंदर बिया रहनिया छोट बटे बदनिया सुंदर बटे रहनिया हाथ में देखो यकी हो अब आला ले बिया रोगी के देखतिया डॉक्टरिन भइल बिया रोगी के देखतिया डॉक्टरिन भइल बिया रोगी के देखतिया कबो धरे पहुँच कबो छाती पर लगावेली भइल बाटे कफरू इहो बतलावेली कबो धरे पहुँच कबो छाती पर लगावेली भइल बाटे कफरू इहो बतलावेली घर से बहरी जाई के सारा उम्र बिताई के घर से बहरी जाई के सारा उम्र बिताई के 12 बरस लई हो अब पढ़ाई पढ़ले बिया रोगी के देखतिया डॉक्टरिन भइल बिया रोगी के देखतिया डॉक्टरिन भइल बिया रोगी के देखतिया बाबा कहते हैं कि जो लोहरी गांव के मनोज गिरी की तरफ से पुरस्कार है तो बाबा 551 ले हुआ आई देखा है 1051 रुपया मिल गई लेकिन गीत के भाव का बा सब भोजपुरिया भाई लोग के नमस्कार बा ए अतवरिया सुनत रे ए शनिचरी का रहन दे कहतानी हेने तानी आला लगावा काहे छोट बड़ होला इहो बतलावा
काहे छोट बड़ होला इहो बतलाओ मानत नइखे कहानावा कितनो कहे चौहानावा मानत नइखे कहानावा कितनो कहे चौहानावा हेने अलल गावे से ई बाड़ा हरकतिया रोगी की दिखतिया रोगी की दिखतिया डॉक्टरिन भइल बिया रोगी की दिखतिया डॉक्टरिन भइल बिया रोगी की दिखतिया आई भैया आप अपना कथा पर कथा हो ये सब भैया जैसे विजेंद्र बाबा से वगारी सुनी है कि रिमी झिमी हैं देव बरिसले अरे हमहू जानी ले ऐसा बात नहीं है लेकिन भैया आप लोग के समन्वय कहा हम चाहते हुई कि खाली हम बाबा के मेहरारू के काहे न करिए ले कि बाबा के लइको हमके बहुत प्यार से मौसा कहले कि मौसा जी अगर हमारे पापा जी कुछ कह देवे तो पापा जी के मौसा जी तू कुछ मत कहियो तो मने मिला जुला के समझो ना हमारे मऊगी उनकर भवनी है तो उनकर मऊगी हमार सारी ने भई लेकिन वो गीत हमरे सुनते हाथी जब खाए बैठल तो है किरिम झिमी रिमी यह न बोले हैं बाबा यह न बोले हैं लेकिन हमार का गवा कि अरे सावन मासे समधि का ए नयाइले कटहर के बड़ा अधिकारी दी एक कटहर के को आरौरा थारी में परोसबा खाली चश्मा लगल बनी तो ओने एक कटहर के को आरौरा थारी में परोसबा मुंगड़ी ठूसबा रौरा केसट के माध्यम से बाबू किशोर जी के सहयोग से समय में नहीं खे कि हमने उतना विधोत कराई और वह सब बुझत नहीं विधोत और द्वार पर गुंडाइली तो हमके गर्दा मचाई दे लेकिन अब ये तिलक चढ़ल अब मान ली कि बबुआ तारकेश्वर जी लड़की के यहाँ माड़ो छवाला अब माड़ो छोले के बाद एगो नेक जौन बा बेटियों के होला बेटो क्या होला इहो ने जानो जरा कह मट्टी को एक दौरा चाना भेज दी आ ठकुराइन के मुड़ी पाल गा दी आ ठकुराइन घटवाइल बड़ी लेकिन माई बहिन लोग गावल ना छोड़ेला कि कौना बने रहलू एक कोयलर कौना बने जात आ केकरा दुवरिया एक कोयलर उछल जात ये भैया माटी कोड़े लोग कहा दूभ पर आ मानर काहे ठाने ले चमार भाई कि ओकर ना हो मानर यानी सब इंसान के महतारी हो जब हमनी के पैदाइशी होला तो धरती पर गिरी तो मूर्छित हो जाइले धरती पर पैदा जब होले तो महतारी मूर्छित हो जाइली तो ढगरीन सब संभाली ली वह ढगरीन कहली कि हमरा के हई दे दो हऊ दे दो ढगरी से महतारी कहली कि जे सुनो ए बड़ा गरीबी बा हम दे दिन तो कल क्या 12 वर्ष पर बेटा भाई अब न तो देबू कही तो कल क्या अरे ढगरी अफसोस मत करो जब हमार बेटा जवान हुई तो हम ओकर बियाह करब तो तू विश्वास करो हम वचन दे देनी पहले तहार बाजा हमरा दुआरी पर बाजी एक बाद अंग्रेजी चाहे अंग्रेजी बाजी मानर पूजा गई माटी कोड़ लो दुभे पर काहे कि सब तबाई में खास जर जला लेकिन दुभिया ना जरला इहे ना दूब में बड़ा जाला होला ऐसे माटी कोड़ा जला दू पर कि दुल्हा हो कसमान सावर आहे दुल्हनिया हो के गोर चाहती के छोड़ के दोसर बियाह करता नान हो आय हाय ए मनोज बाबा ना होई जेंगा दूब में जाला एक में फंस रहला हे सांवर का दुल्हा के हे गोर की दुल्हनिया के प्रेमो एक में फंस रही माटी कोड़ के लोटा दलो तो झूमर गाओ तो कहत लो कि अरे अपना पिया बको को कोला सारा भी सैया एहो अपना पिया बको को कोला सारा भी सैया आई है सारा भी सैया आई हो गंजेड़ी सैया
पियला पर नासा बड़ा होला सारा भी सैया हिलता हिलता हेल मनोरंजन हो जा। जिया हारमोनियम मास्टर शिव जी जादव पियला पर नासा बड़ी होला सारा भी सैया। ए भैया तो नौको लगावेला लेकिन राम जी के बियाह में बुढ़ियो ले रहे दू जनी जैसा बाबा सुनिए चौकट तो बुढ़ियो में एक जनी रहे हा हासो फुआ एक जनी रही फाकासो फुआ हा हासो फुगली काहू राम जी के माटी कोड़ा गले झूमर न बुक्का ता हासो फुआ गावतरी मुंह में दाद के कहतरी पिया ले धुमबू ती बजे धुमबू अज ती धुमबू थललुला में अज जाजे धुमबू बलिया धुमबू जती धुमबे थललुला में चाहे जिलेबी पटल पटर की बड़ी मजा रसगुल्ला में। हाँ सब गाल भाका सब कहली कि बाबा यही पर है कह कि हम गीत सीखल बनी ई का गीत गई है भाका सब गावतरी मुंह में दादी के कहतरी कि माजे अरे माजेम झूलनिया छे ढाका बलम कला काटा ले गई है हो अरे माध्यम झूलनिया छे ढाका बलम कला काटा ले गई है हो। ऐसे झूमर गाओ था लोग गावतरी कि जय है कलाकाता भागीरथी में नहाई है जय है कलाकाता भागीरथी में नहाई है आ खोजल से लागी ना पाता बलम कलाकाता ले गई है। माध्यम झूलनिया छे ढाका बलम कलाकाता ले गई है हो। ऐसे माटी उटी कोड़ाई अब विधि व्यवहार भइल ए बबुआ नहवाउन होला हरदी लगेला हरदी का होला हरदी काय के लगेला हरदी में दूगो गुड़ होला कि हरदी अगर टूटल होके तो ओकर दर्द हरली आ दूसरा बात के ऊपर से सुखर रहे भीतरे हरियर रहेला तब मान ली कि हरदी की चढ़ गई आ दुल्हादरी में अगर हरदी के गुड़ चल गई मान ली कि दुल्हा बड़े सामर दुल्हन बड़ी गोर चादर की छोड़ के कलीन तो ना जेंगा हरदी के भीतर हरियर रहेला गदगद रहेला वंगा दुल्हन गोरे बाड़ी दुल्हा सारे बड़े की दुल्हन भीतर से देखे आय हाय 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 हमार सामने दुल्हा बड़े तक का हमार पतिदेव शंकर भगवान होंगे। अब हरदी चढ़ता ए सखी हरदिया अरे हरदिया हो श्री राम जी के लाग ए हरदिया हो राजा राम जी के लागल 500 हागिन मिली लवली हरदिया 500 हागिन मिली लवली हरदिया इहरे हरदिया सजी टानी दरदिया इहरे हरदिया सजी टानी दरदिया हरदिया अरे हरदिया हो राजा राम जी के लागा हरदिया हो चार दुल्हा के लागा हरदी चढ़ल एक बाद बहुत सा नेक बा अब तक केसट के माध्यम उतना समय नहीं खे हरदी चढ़ल भगवान राम के एक बाद नहछुआ होला भाई इमली घोटावले तो काहे आम के पालो कटवाले काहे न केरा कटवाले काहे न अरमुद के कटवाले जानतर काहे आम फल में मीठ होला ऐसे आम के पोलो कटवाल जला भाई बहन के कटवाले के बहन हाई आम के पोलो तोरा मुंह में डालते आम ऐसा मीठ हो जू आ तोरा मुंह में पते ही लगा देते बड़ा लबर सबर बोले ली अब लबर सबर मत बोली है काहे कि नया जुग के जमाना आइल बा नया जुग के पतो है जहां लबर सबर बोला बे तो तोरा इज्जतिया का पाहे लगे सनीचर के आइए तोरवे के ऐसे भाई इमली घोटावे आ कपड़ा देले एक लोटा पानी पियावे करे कि बहन कौनो दुख सुख में रहे हमरा दुआरी पर आज में एक लोटा पानी एगो है बस्तर 5 रुपया चूड़ी पहने के तोरा कमी कहियो ए भैया सरानेक भाई अब कभी के कहना बा कि सजल बरतिया रामचंद्र के
हो गईले तैयारी आ जाई बरतिया पहुंचल राजा जनक के दुआरी। आ राजा जनक के दरवाजा पर पहुंचल बा, माई बहलो मंगल गाँव